सुणे के? हाँ। खेत में जाऊँ मैं, और रोटी पहुँचा दे 11 एक बजे। खाए जाओ ना, आटा गूंद दिया, इब बना दूँ, 2 मिनट लागेंगे। अच्छा, तेरी रोटी की बाट में बैठा रहा ना, वे सारे डांगर बड़ जाएंगे खेत में। तो मैं एकली के के काम करूँ, नू बता दो। खा जियो रोटी, थारी भाण ने तो सजण तै फुर्सत है कोनी, वा तो तैयार हो गई, भाज लेगी कॉलेज में, मैं एकली ए लागी रहूँ। अच्छा, वा तेरा इब घर का काम कराओगी, पढ़े नहीं। मैं तो नू ना कहती है घर का काम करवा दो, ठीक है, टाइम तै उठ तो ल्यो, उके उठे पाछे। भाभी, टिफिन पैक कर दिया? लो, हो गया मैडम का टाइम। जल्दी उठ गए जी आज तो आप। जल्दी तो उठूंगी भाभी, कॉलेज ना जाणा मन्ने। कॉलेज जाणा, कॉलेज तो तन्ने 10 बजे जाणा होवे, 9:30 तै पहला आज लग उठी है। बस छोड़ो अपनी, भाई पीसे दे दे, मन्ने फीस देणी है। पीसे दे दे? क्या के पीसे? फीस देऊंगी भाभी। तेरी तो हर 10वें दिन फीस दी जा है। इब दो चार दिन पहला तो तू मेरे ते लेगी थी 4000 रुपए, वे कित गए? तो पढ़ूंगी तो फीस तो लगेगी। 10 दिन होए हैं, कितने दिन पहला ली थी? इसे कौन से कॉलेज में जा तू जो 10वें दिन फीस मांगे है? चल मन्ने लेके चल एक बार, मैं बात करके आऊंगी उनते। भाभी, प्राइवेट कॉलेज में लग गई इतनी फीस? अच्छा, मैं के कदे कॉलेज में गई हूँ, मैं के कदे पढ़ी हूँ? तू ए न्यारी है जो मिनिस्टर लागेगी। बस घणी स्याणी ना बणे। भाई, के छोड़ राखी आपने या? ठीक सै, पीसे लेणे हैं ना, शाम ने दे दूंगा, इब तो है कोनी। तो मैं बिना फीस जाऊं? अरे तो कह दिए, काल दे देंगे, आज के जमा करनी जरूरी है। ठीक है भाई। जमा कड़े तक करेगी, जबकि मैं फीस ए कोनी लागती। इब तो लेगी थी मेरे ते दो चार दिन पहला 4000 रुपए, नू ना हिसाब ल्यो कि वे रुपए कित गए। पागल हो रही के, कितनी समझदार है, तन्ने बेरा है, फालतू रुपये खर्च कोनी करे। और सारे गाम में एक थारी ए भाण समझदार है, और तो पागल हांडे है। ना मानो, जितना सर पे बैठाण लाग रहे हो ना, उतना ही सर ने भी फोड़ेगी या, याद राखियो। मेरे तो समझ में कोनी आंदा, इस छोरी ने बिगाड़ के राख्या तेरा। मेरा कुछ ना बिगाड़ रख्या, पर एक दिन थारा सब किमे बिगाड़ देगी। थारा मुंह लागणा ए बेकार है। रोटी ले आइए। इब रोटी ले आइए। मैं एकली ए लागी रहूं नौकरां की जू। नू ना इब खा के चले जा, 2 मिनट लाग गए। यो तो काम सुथरा हो गया, केला का पोता होया। सुथरा काम हो गया। तीन छोरी थी पहला अलग। और बेचारा का तन्ने बेरा कितनी मुश्किल हो रही थी, वो कन्या का उखाड़ा दे दिया मालिक ने, हाथ जोड़या करदी दिन रात। ठीक सै, सबकी सुणै है भगवान। और मैं तन्ने कहूँ भगवान एक छोरा तो सबने दिए, किसे ने भी ना राखी छोरा बिना तो। माँ। हाँ बेबे। ओ भाभी ने पीसे ना देण दिए कॉलेज में फीस खातर भाई तै। क्या बात है, उसका क्या जोर पड़ रहा था? बेरा ना, उसकी वजह ते इतनी सुनाई मास्टर ने मेरे ते। फिर कोनी होंगे बेटी पीसे? बाबू, तू किसी बात करे, भाई तो पीसे क्यों ना पावेंगे? ए यो रहा बावला, अर बहू की मेर लेवे है, वा तो न्यू चाहवे सै अक कदे पढ़ लिख के या मेरे तै आगे पहुंच जा। हैं? तो तन्ने भी बेरा जमींदारा का काम है, एक टेम पावे, एक टेम ना पावे। जमींदारा के रपिये कोनी पाया करे हैं, बावले आली बात करे तू। बाबू, भाई ने बेरा ना था फीस भरनी है मेरी। तो मेरे ती कह दे रे, मैं ल्या दूँ किते तै। फिर इब ल्या दे, इब कह दी। कै रुपये चाहिए हैं? 4000। ल्या दूंगा, सवेरे ले जाइए। रोले नहीं करवाया करे घर में। भाई ने सांझ कह दी, थम सवेरा को देओगे या ना देओ थम? ये दे देगा, तेरा बाबू ल्या देगा, भाई ने कड़ै फुर्सत सै। ये मन्ने कह दी ना, सवेरे तन्ने मिल जाएंगे। बाबू, एक एक दिन टपाओ, मन्ने सुणनी पड़े मास्टरां की। कोई बात ना, घणी टेंशन ना ले, जा कर ले तेरा काम है। के काम कर ले माँ? या बहू समझाई कोनी जा के, अक मन्ने ही समझानी पड़ेगी। ये छोरी का हर एक बात में फाचरे ठोकेगी, हर एक बात में। किम्मे फाचरे कोनी ठोकदी, वा भी घर के बारे में सोचे है। इसका दाखला दिवाया जब भी न्यू रोवे थी या, अरे फीस भरनी है जब भी न्यू कर माँ ना रोवे है। इसका बाप के रुपये लाग गए हैं। तो तन्ने बेरा है, इबे धान धुन बोए हैं, खर्चा लग गया होगा, कोनी होंगे। तो छोरा नाट सका था, उसकी क्या हिम्मत होगी नाटण की? छोरा के पीसे राखे गेली, पीसे तो बहू ए राखे है। जी तो तन्ने भी चौड़ी होके कह दी कि घर बार सारा ए बहू संभालेगी। मन्ने बेरा था के इसी टुच्ची लिकड़ेगी या, अक चवन्नी भी ना देगी हमने बरतण ने, ना इसने कती भी ना दूँ और ताली अलवारी की बना दूँ और इसने दादी। मैं तो पिलसण ल्याके तेरे हाथ में दे दूँ हूँ। दे दे से पिलसण, ये पीछे ले लेगी म्हारी पिलसण या, मैं खुआऊंगी इसने। गाबा नू गेर दिया, आने भी। आए बन्नो, के पातला रहे तेरे? क्या हो गया माँ? वो छोरी ती फीस के पीसे क्यों ना देण दिए तन्ने छोरी ती? मन्ने क्यों ना देण दिए? और फीस देणी हो तो मैं खुद दे दूँ, और पर अगली ने फीस देणी तो कोनी। क्यां तै कोनी देणी? और वा खा क्यों ना? चार खातर तो मांगे थी। 4 दिन पहला मेरे तै 4000 रुपये लेगी थी, उसका हिसाब मांगेगा उस तै कोई, अक वे कित गए? पेड़ के तो लागते कोनी, अक तोड़े और उस तै दे दिए। चार दिन पहले तन्ने कड़ तै दे दिए, तू कौन सी गठड़ी बांध ली थी न्यारी? तो पूछ लिए अपनी छोरी तै, क्यों मेरे धोरे के रुपये ना रहते? अक तेरा छोरा मेरे तै 1 रुपया ही ना देता। जब तो दादी पाकगी तू, तेरे ती रुपया धरा है तेरा हाथ पे। हाँ। तन्ने चवन्नी भी ना देना, जब बात आवे तन्ने। माँ, इस साल सर के खर्चे करो ना, तो मैं कती ना नाटूं। इब घर तो मन्ने चलाना है। तेरा सब किमे लागा है वो, हमारा किमे ना लागता। खामखाई की बात करवा लो कितनी, मतलब तन्नू में तो थमने कमी लागती ए कोनी है ना? कमी दिख रही है, मेरी छोरी थी किमे भी कहने की जरूरत नहीं है, बता दी है ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। या छोरी दिखावेगी किसे दिन थमने दिन में तारे, जद लाग जाएगा थमने बेरा। एक तो ना फालतू ना बोले, ना लग मैं तो जबान ना काढ ल्यूंगी। बहू सै ना तो बहू बन कर रह, मेरी सासू बनन की कोशिश ना करे। ठीक सै माँ, मैं तो आगे कुछ ना कहूँ। मेरे लेखे चाहे ढूंढ ने बेच दो, बेच के ना और थमा दो सारे रुपये थारी छोरी के हाथ में। थमा देंगे, तेरा बाप का तो कोना ले रही दहेज में तू। ठीक है। जिस तरह तन्ने तेरा बाप लाडली राखा है ना, न्यू म्हारी छोरी सै लाडली, हम भी न्यू राखांगे म्हारी ने। ठीक, मैं तो कुछ कहती ए कोनी फेर। एक रुपये देण ते नाटगी तो थमने मैं भूंडी लागण लागी। तो क्यों बीच में फांसा लगे रहा करे बेबे तू? रुपया का लाड होया करे। तो पढ़न लाग रही, रुपये तो चाहिए अगली ने। कोई ना, चाहिए तो दे दिया करो फेर, मैं तो आज पाछा बोलूँ ना। हाँ, तो कोई जरूरत नहीं है बोलण की बीच में। राण दे टिंगर ने भी, मैं बताऊंगी इसने कि जमा ए गुलाम बन गया वो। हद कर दी कती ए, तू तो जमा दादी बन गई इस घर की, काला सांप बन गया, कुंडली मार के बैठ गया धन पे। कहे जाओ माँ, छोरी ने तो थम छाती के ला के राखो और बहू ने थम न्यू सोचो जणु घर की नौकरानी है, काम भी कराए जाओ और सुनाए भी जाओ। बहू काम करण की ए हो सै, सुणगी, अर पीर में तन्ने हाथ कोन लगाया होगा काम का। आज मेरी बेटी मेरे घर में काम ना कर दी ना, तो अगला कोई खाली कोनी बैठावे, इसने भी न्यू सुनावेंगे, तो हम न्यू चाहवां हां, आड़े तो सुख तै रह ले। ना ना माँ, भगवान क्यों इसा करे, थारी छोरी ने किसे की सुननी पड़े, सुन तो मैं बतेरी लूंगी। कोई सुना कर राजी कोन्या, एक इस लपना ने थोड़ी काबू में रख्या करे, या ही सुनावे है, या ही तो जबान घोड़ा चढ़ा दे, या ही तार दे। टूटे होड़ी जबान की तू। इन्हें ठा के धर दे, साइड दे ही, कोई आना है। इनका तो कुछ कहना ही बेकार है, इनकी छोरी जबान चलावा तो है ठीक। के है संदीप? के ज्ञान मानस, सुना दे। के सुना दे? कित रहन लग गया? बोल चाल कदे करनी नहीं, अर गुस्सा में। तू किसी बात करे है? अरे मैं सही बात करूँ हूँ पगली, गुस्सा नहीं, प्यार चाहिए। के है, किसा प्यार चाहिए तने? मैं तेरी बाण लागू हूँ? ओ, बाण बुण कुछ नहीं, ठीक सै। सच्चा प्यार करे, सच्चा प्यार निभा ले। अरे ना निभाऊं तो? निभाना पड़ेगा यार, जब मैं तेरे खातिर इतना करम ना रहा, तू नहीं कर सकती के? मन्ने फालतू ना बोले। कोई बात कोनी, ये थप्पड़ का बदला ना लेके रहूंगा, आज नहीं तो तड़के। हट। देख लिए। सुने रे। आ गए थम, पानी ले आऊं। ना, पानी छोड़, नुकसान हो गया एक। नुकसान हो गया? वो खेत में गया था ना, गलती तै बटुआ ले गया और उड़े पड़ गया और सारा टोह लिया, कित्ते ना पाया। इब कड़े ते बटवे पावे थे, जरूरी था खेत में बटवा लेके जाना, घरां नहीं धर के जा सको थे? अरे कोनी रही, पैंट की गोज में था, ध्यान कोनी रही काढ़ना, मैं के करूं? तो के था बटुए में, रुपये थे के? रुपये तो 2-3 हजार ही थे, एटीएम चला गया। और बता, इब के न्यू एटीएम बन जाएगा सहजे सी? अरे बन जाएगा, देखो किसी ने कोड का बेरा होगा तो 5-6 लाख रुपये हैं। थारे कोड का किसने बेरा होगा था? पागल हो रहे हो के? आजकल भरोसा कोनी, कोड कार्ड तो तोड़ ले हैं लोग। तो इब इतनी भड़क ले तो वो बटुआ तो उल्टा आण तै रह्या। नू सोच लो इब करोगे के? करना के है, वे रुपये किसी के खाते में ट्रांसफर करने पड़ेंगे। किसे के में तो के करोगे? एक काम करो, मेरा खाता खुलवा दो और मेरे में ही कर दियो ट्रांसफर। अच्छा, कद तेरा खाता खुल्या, कद ट्रांसफर होए? मेरा में कर दे भाई फिर। हाँ, या बात तो मेरे ध्यान में ही कोनी आई। इस साल में कर दूं। पागल हो रहे हो के? और छोरी जात है, इसके में इतने रुपए ट्रांसफर करके के करोगे? तू पागल हो रही के? किसी बात करे है? छोरी जात है तो के होगी? घर की तो होगी, अर कोई बाहर की है या? मेरे कहण का वो मतलब कोनी। और काल ना कोई चेक भी करेगा तो नू सोचेंगे छोरी के अकाउंट में इतने रुपए कित तै आए। अरे चेक कौन करेगा? बैंक आले करेंगे, आप ही ने करना है। ठीक सै, तू तेरे बैंक की कापी लिया, मैं खाता नंबर में गेर दूंगा सीधे। ठीक है भाई, मैं ले आऊँ कापी। थारा दिमाग खराब हो रहा के? अरे इसके तो पहले ही बेफालतू के इतने खर्चे हैं, इसके अकाउंट में जाए पाछे ना रुपये टिके कोनी। अरे कोई बात कोनी, तू टेंशन ना ले भाई, इसके अकाउंट में तै पाछे कढवा लेंगे। थारे तै तो कहना ही बेकार है, कढवाण का मौका तो अगली देवे ही कोनी, पहले ही सफा चट कर देगी अर फेर हाथ पै हाथ धर के बैठे रहियो। कुछ ना होवे, फालतू की भड़क ना लिया कर, अपना काम कर ले, एक गिलास पाणी का ल्या। भड़क देवे भी खुद हैं अर फेर नू भी कह भड़क ना लिया कर। आखिरी बार कहूँ, इब भी समझ ल्यो। अरे मन्ने कोनी समझणा, किसे और के खाते में जावे, इसते बढ़िया तो अपनी भाण के खाते में जावे। सही है, तो जुकर आज आते मेरे आगे रंड रोणे रो थे ना, अक भड़क होगी, नू हो गया, तो कल ने जब ये रुपये जाते रहेंगे ना, तो मेरे आगे रंड रोणे तो रोइयो मत ना, ठीक है? आराम तै चाल। इन्हें छोड़ भी दे उठती ने। तन्नू। तन्नू, ए, क्या हो गया? क्या हो गया बेटा इसका? मोटरसाइकिल वाला था जी, वो टक्कर मार गया। हाय। रोड पे एकली पड़ी थी। हाँ। कोई साथ ए कोन दे था। ए बेटा, भला हो तेरा, घरां लिया छोरी ने। कितनी क लाग रही है रे? ओहो। ज्यादा कोन जी। स्याणा, इसने डॉक्टर के ले चाल छोरी ने, खून लिकड़ै सै सिर में। आए देख के कोन चाल सके थी तू? इसकी गलती कोन जी, मोटरसाइकिल वाला रॉन्ग साइड चाला था, अर या तो दाऊं बेचारी सीधी सीधी चाला थी, मार गया चोट। मैं तो पीछे पीछे आऊँ था, जद या ठा ली अर थारे घर ने ले आया। बेटा, भला हो तेरा, छोरी ने घरां ले आया, ना के बेरा और पड़ी रहवै उड़ै कितनी के बार। कोई बात ना जी, इब इसका ध्यान राखियो। आजकल कौन किसकी मदद करे है, के ध्यान राखां बेटा, कॉलेज में जा है, इब के बेरा लागे किस टाइम आओगी। नो जी, इब तो कॉलेज में कई दिन ती जाए कोन पावे, सिर पाट रहा है इसका। इसने डॉक्टर के ले चाल स्याणा। यो तो शुक्र है भगवान का, थोड़ी मोड़ी चोट लाग के रहगी, ना तो एक्सीडेंट में इंसान मर भी जाया करे। भला हो बेटा तेरा, हम तो जिंदगी भर भी एहसान ना भूलां, कुण सा गाम का है तू। अर मैं तै न्यू कहूँ, एक्सीडेंट हो ज्या रोडां पे अर तड़फे जा लोग, रील बनाण लाग जांगे, उन्हें ठा के डॉक्टर के ना ले जावें, चाहे मर जाओ रोड पे ही। इसा जमाना चाल रहा है आजकल तो। कोई बात ना जी, किसे ने क्यों कोसो, अरे मैं चालू हूँ। बेटा, चा पाणी पी के जाइए, बैठ जा थोड़ी देर। फिर पी लें चा पाणी, कोई बात कोनी। तू एक काम करे। हाँ। दूध में हल्दी गेर ल्या और थोड़ा घी गेर लिए। ठीक सै, इसने लेटा छोरी ने, तू एक बार वो डॉक्टर ने लिया साइड देसी। मैं बुला के ल्याऊँ हूँ। अरे या बावला बोझड़ा तो सै नहीं, चालेगी कितोड़ अर लखावेगी कितोड़। लेट जा, आराम तै लेटिए। आड़ै आण की किसने कही थी आप तै? पार्क ना है यो, कॉलेज है। तो फिर क्या हो गया? दो प्यार करण आले मिले हैं, तो के कॉलेज, के पार्क अर के घर। इज्जत बेइज्जती का कति डर ना लगदा आपने? या बात पहले सोच दी। आपने बेरा है किन हालातां मिले थे, और वो मिलन प्यार में बदल गया। तो जद तेरे ते मिलण आऊँ हूँ, नहीं मन्ने शौक थोड़ी है। जगह भी तो देखी जावे है, नू कोनी आप मुंह उठा के कॉलेज में आ गए। तू पागल हो रही है, किसी बात करे है? किसी बात कर दी? बताइए, तू तो धमकान लागी। धमकाऊं कड़े हूँ, बताऊं मैं आपने। ठीक सै, जब गुस्सा करेगी ना, तो फिर आगे तो मिलण भी ना आऊंगा मैं। गुस्सा कड़े करूं मैं, बताऊं हूँ, देखियो सारे के देखेंगे। किसने टेम है देखण ने? दुनिया अपनी अपनी धुन में मस्त है, और जो भी देखेगा, नू ही कहेगा, एक डाल पर तोता बैठा, एक डाल पर मैना, और तो नू भी प्रेमी जोड़े सारे घूमे हैं। ठीक सै, तेरे ती के समझाऊं, मानना तन्ने है नी। कई देर होगी, मन्ने बेरा तू क्यां तै छो में आ री है। चल कैंटीन में, तन्ने किमे खुआ के ल्याऊंगा। हाँ, सारा बेरा तमने। चल। माँ, मन्ने तो दो तीन फोन कर लिए, फोन कोन्या ठाती वा। हाँ, ये फिर कड़े रहगी बेबे छोरी? के टाइम हो रहा सै? इस टाइम ती तो वा बाहर रह आए ना करे। चली जा अपनी कोई सी फ्रेंड गेला। और असल में इब तो हूँ भी रुपये हाथ लाग रहे अगली के, मारेगी मौज। हाँ। पड़ोस की छोरियां तो ही बुझा मसारियां तो सारी हाली करना है। फिर कड़े रहगी स्याणा? देख ले, एक बार फोन फान कर ले उड़ै, मास्टरां धोरै। कॉलेज में गई है कोनी वा? देख ले, और फोन ना उठाती। यो कौन सा मतलब होया बाबू? फोन ठाकर नू तो कह, देख ले आड़े हूँ। ये मन्ने भी 10 फोन मिला लिए, चिंता हो रही है। कड़े जा सके है स्याणा वा छोरी? आ जाएगी। घर तै बाहर पां ए ना टेक्या करदी वा तो। वा तो कोनी आवे माँ इब, फोन आया उसका, नू कह मन्ने भाज के ब्याह कर लिया। के बोलना है राजवीर, तन्ने के बेरा पाट्या इस बात का? वो फोन आया था बाबू उसका, नू कहती मन्ने टोण की जरूरत कोनी, अर ना चिंता करियो, मैं ठीक सूं। देख्या, जिस बात का डर था कर दिया ना वो ए काम। इतना समझाया करती थमने, इस छोरी ने मत सर पे बिठाओ, एक दिन थारा ही सर फोड़ेगी। सारे गांव में थू थू करवा दी ना। स्याणा, घणा भुंडा काम कर दिया छोरी ने, सोची भी ना थी मन्ने तो। अक या इतना बड़ा कदम उठा लेगी। इसी कुसी कोई बात थी तो हमने बतावै रे, फिर हम सोचां रे भाई, ब्याह करणा के नहीं, भाजण की के जरूरत थी? बेटा, तन्ने बेरा है ना, अक न्यूए तुक्के मारै तू। माँ, इसी इसी बातां के तुक्के लाग्या करें के? अर भाई है यो उसका, उसके बारे में इसी सोच भी ना सकता और उसने ये काम कर दिए। या बात सच्ची है ना, तो मैं तो मुंह दिखाण जोगा है कोनी गाम में। पहले लोग कहा करदे कि छोरी का पहनावा बढ़िया कोनी, या छोरी कॉलेज में जा, इसने संभाल कर रखो, पर मन्ने इग्नोर मारे राखी वा छोरी। मन्ने नी बेरा था या इतना बड़ा कदम उठा जाएगी। फिर बेरा तो कोन था कि जमा साफ सुथरी आराम तै रहा करदी, कि इसके मन में के चाल रहा, हमने के बेरा। बाबू, आपां ने घणे लाड लड़ाए उसके, our new कहा करै, घणी सिर पे बिठावड़ी छोरी अच्छी कोनी होंदी। अरे खुआणा प्याणा, पढ़ाणा लिखाणा माँ बाप का फर्ज हो है। जै इन चीजां ने वो समझेंगे, गलत फैसले लेंगे, तो कोई माँ बाप अपनी औलाद का ध्यान कोन रखा आगे तै। बेटा, हमने के बुरा करया था उसका? अच्छा तै अच्छा लत्ता कपड़ा पहरदी, अच्छा खांदी, अच्छे रपिये रहा करदे उसके धोरै। के दुख था उसने? म्हारा मुंह माथा फूक देर ब्याह करना था तो। हमने तो न्यू सोची उसकी परवरिश बढ़िया हो जाएगी, माँ बाप ने गाल कोन देगी, पढ़ाई लिखाई कोनी, पैरां पर खड़ी करण की सोची थी हमने तो। स्याणा, स्याणा। अरे माँ! माँ! क्या हो गया तेरे? माँ! माँ! क्या हो गया? डॉक्टर ने लिया बुला के। सही कह तू। माँ! क्या हो गया बाबू? इब या इस दुनिया में कोनी रही। या सदमा सहन कोन कर सकी आपकी छोरी का। इसी औलाद हो जाए, माँ बाप ने खा जाए। माँ! बता, इसका के कसूर था? सही कहा बाबू, आप तो चली गई अर हमने मार गई। उसकी कोई गलती कोनी, सारी गलती तो अपनी ही थी, जो आपां ने उस पै आँख बंद करके भरोसा करया। बहुत समझाए थे, पर कोन्या मानी किसे ने मेरी। स्याणी, इस दुख की घड़ी में मन्ने एकला क्यों छोड़ गई? मैं दुनिया के ताने कुकर सहूंगा? तू भी साथ छोड़ गई। छोरी, तन्ने कद्दे माफ कोन करूं मैं। के हो गया स्याणा, इतनी चिंता में क्यां तै बैठे हो? चिंता में तो के बैठा हूँ, एक काम स्टार्ट करने की सोच रहा था अर पीसे की जरूरत पड़ रही है। ये मेरे नू समझ में नहीं आंदी, पीसे कड़े तै ल्याऊँ। बस इतनी सी बात, मेरा खाता में पड़े 6 लाख रुपये, वे कढवा लो। तेरे पीसे लेंदा अच्छा थोड़ी लागूंगा। तो ये घर में जरूरत है तो अच्छा ना लागना, के बात हुई है? एक बात तो स्याणी, तू मेरे बारे में सोचा तो है, तो कद कढवा देगी? आज शाम ने कढवा लो चाहे। शाम ने तो टेम कोन, एक काम करिए, सवेरे चाल पड़िए मेरे गेली और वे कढवा के मन्ने दे दिए। सवेरे कढवा लियो फिर। ठीक सै ना? और रोटी राटी बना ली? रोटी तो बना ली, ल्या दूँ? हाँ, ल्या दे जा। कै बार बोल ली मैं, चलो रोटी खा लो। भूख कोनी मन्ने, तू खा ले। इब कद लग भूख कोनी लागै थमने? इब जो होणा था वो तो हो गया। इब नू रोटी ना खाए तो के काम चाले है? तो के करूँ स्याणी, देख अपना घर किसा था अर किसा हो गया। ये छोरी ने ना, आप अपनी जिंदगी खराब ना करी, गेल म्हारी भी खराब कर दी। बाहर लिकड़न जोगे कोनी रह रे, बाहर लिकड़ते सब नुए पूछे हैं, अक हाय वा कित गई, किसकी गेला ब्याह कर लिया, कौन था, गाम का था, बाहर का था, किसने के जवाब देवां हम? ठीक कह स्याणी, अर तू भी कहा करदी कि संभल जाओ, संभल जाओ, म्हारी आंख्यां पत्थर पड़ रहा था। आज के टाइम पर छोरियां तै इतनी छूट देना, मतलब बेवकूफ़ी करना है। पहला ही समझाऊं थी थमने, और इसके लक्षण तो मन्ने पहला तै ही दिखे थे, और जिस बात का डर था वो ही काम कर दिया इसने। फिर इब के करां, अपने किमे बस का भी तो कोनी। फिर बस का कोनी तो यही तो बात थमने समझाण लाग रही हूँ। हो गया सो हो गया, उसकी करी उसके आगे, अपनी करी अपने आगे। इब चालो रोटी खा लो, और बाबू ने भी कै दिन हो गए रोटी खाए, उनते भी दे दो। ठीक सै, तू पहले बाबू घाल दे, पाछे मेरे लिए आइए। मैं घाल के दे दूँ थमने, थम बाबू गेला ही बैठ के खा लियो, एकले नै तो उनने भी ना भावे। ठीक सै, लिया तू जा। आ जाओ। श्याणा, फैक्ट्री चालू करण की कहो थे, कद करो हो? फैक्ट्री तो चालू हो रही है, उसके सेती तेरे खातर एक सरप्राइज है। सरप्राइज? के सरप्राइज है? नहीं, एक मिनट रुक जा, इब्बे बताऊं। संदीप! तू आड़े के करे है? मेरा मामा का घर है, अर उरा आ रहा हूँ। मामा का घर? आपने मेरे ती कदे बताई तो कोनी। अच्छा, बता देंदा तो या मछली जाल में कुकर फंसदी? के मतलब? मतलब सुने, वो दिन तने सड़क के ऊपर मेरे थप्पड़ मारा था ना, वो मेरा बर्दाश्त कोनी हुआ था। अर तेरे ती मैंने के कही थी, इस थप्पड़ का बदला तुम्हें चुकाना पड़ेगा। तेरी हरकत वो तने चुका दिया। के कहे? हरकत? जी, आपने बेरा भी है कि यो के हरकत करे था रास्ता में? मन्ने इसका सारा बेरा है, और इससे के कहण पे यो काम करया है मन्ने, समझी? तन्ने थप्पड़ मारा ना, उस तै पाछे इसके धोरे मिल्या मैं, मैं या बात होगी, वो छोरी ने कुकर उलझावा, ले टेंशन ना ले। जो तेरा एक्सीडेंट होया था ना, वा भी म्हारी साजिश थी, मन्ने करवाया था। अरे मन्ने तो तेरी जिंदगी बर्बाद करने की सोची थी, लेकिन के करूं, तू सोने के अंडे देने वाली मुर्गी लिकड़ी। 6 लाख रुपये भी दे दिए और पूरे वसूल भी हो गए। वो तन्ने ही बेरा है। इब तन्ने बेरा है के करना है? मैं के बताऊं जी, जो सोचा है, बढ़िया ही सोचा होगा आपने। हाँ, बिल्कुल बढ़िया। इब नू कर, यो गोली गेट रास्ता दिखा है, लिकड़ दीवाना अड़ता है। ठीक है संदीप। डिम्पल, तन्ने मान गया भाई। मैं के कही थी, टेंशन ना ले, बदला लेके मानूंगा। भाई है तू मेरा संदीप, या तो छोरी थी, अर जान देण की बात होंदी ना, वा भी पूरी करदा तेरी। आज मेरा विश्वास हो गया, तू भाई खातर ने मर सके है, पीछे नहीं हटेगा। इब तू एक काम कर दे, इस खुशी में बोतल खुलवा दे। ठेका पर ले आइए मेरा नाम देके, जौन सी इतना चाहिए है। नाम लेके नहीं, दोनों बैठ के कट्ठी पीवां, चल। मैं कोनी पिया, इतना मेरा है। राम राम भाइयो, हमने इस वीडियो के माध्यम तै के दिखाया धरती। देख, आजकल ये छोरी छोरियां के लिए प्यार कर ले हैं, बेफालतू के चोचले हैं। अरे माँ बाप औलाद खातर के के कोनी करदा रहे, भूखा सो जाए, दिन रात मेहनत करे बेचारा, ले मेरी औलाद कामयाब हो जाएगी। कामयाब करण का टाइम पर है, पर इसा कदम ठा जे हैं, माँ बाप ना मजबूर हो जे हैं, मरण की हालातां पा जे है। देखो, इसने कदम ठाया था, या भाज गई थी। माँ सदमा में मर गई, इसका कुछ कोनी बिगड़्या। अरे घर ते इंसान गया। और फिर भाई, एक और बात, पीहर सदा खातर इसका खत्म हो गया। रिश्ते नाते सब खत्म हो जे हैं, चाचे ताऊआं तै, रिश्तेदारियां तै। और दूसरी बात, फिर इसका धक्के लागे, या ना तो नून की रही, ना नून की रही। और जब माँ बाप रिश्ता देखेगा ना बाळकां खातर, नू मान लो, 70 जगह जानकारी लेगा, जब रिश्ता की हाँ भरेगा। और कोई मुसीबत भी आ जाए तो माँ बाप खड़े तो रहे साथ में। तो भाई, इसा कदम नहीं ठाणा चाहिए। कोई भी बाहण भाइयां तै या ही प्रार्थना है, जो घर के कहो ना, वो फैसला मानो। और अगर तुम प्यार करो ना, तो घर के आगे एक बार खुलासा करो, दोनों परिवार बैठ के बातचीत करें, के बेरा उनकी राजी सलाह हो जा, तो रिश्ता बण्या रहेगा सात जन्म तक का। नहीं तो ये 2 महीने चल रहा है भाई, ऐसे तो। तो ये हमारी स्टोरी के माध्यम से तुम समझ जियो। जय हरियाणा, जय भारत।